আবার সাম্রাজ্য ছিরিপিছে মারো ও ত্রিপুরা হানি ত্রিপুরা সড়ক লাচিয়া নরম লাচিয়া দে এদিসি সান্নানে শিখ সিডিউল ত্রিপুরা রাজ্যनि बागै सुजाकरै बेनि सायाव जों सावो सुजाकरै थं आबादनि मानथाय जोंनो मारिनाय भारतनि संविधान संशोधन खाय मारिनाय हेनि जों आपरि चिरिफागै आन्दोलन खालाय ताकते बुकुक्त चिनि खरांनो खोनावै इंदिरा गांधी मारिखा 49তম সংবিধান সংশোধন খাयै ত্রিপুরা রাজ্য শিখ শিডিউল লাগু মা খাইনা ও সাল তিনি ও এডিশনাল जों मारो गियान गानखै ও हावा बुजाय हातै दफानि बागै कक सानानि जों जागासि मानला खम ताकते बुकुक्त नरक नुगै दंना चिनि लामा सेगै ना बायखा चिनि बाजार सेगै ना बायखा চিনি বিজনেস সেন্টার সেগিনা বাইখা চিনি শাসন ক্ষমতা রাজনৈতিক অধিকার যতন সেগিনা নাখা जों তিনি ফাতারনি বরক রিপুজি হাইকাইচু ও হাও তমই মাতঙ্গ চিনি অধিকারনি কগ্র সাইমানিয়া বুথার জাগ মানব প্রতিবাদ খাইমানিয়া আনে অধিকার নচুন সানাই মানিয়া আনে অধিকার নচ থান্নানি সালগান খাই बुतक खायै थैथै खायै जेल चाबेर हिजागौ उग्रपन्थी हिजागौ अमाहायखाय जों अहाव तंगै मा तंफा साल कथां चिनि बुरै बुसारांनो रामफ्रेवै पथार पायो अमाहायखाय बहुत घटना जों चिनि अहास्ते नुखा ताकुते बुकुक्सं जों ते चिनि बुकुक्संनो অত্যাচার খাইনি রিলিয়া जों বড় প্রতিবাদ মা খাইনাই ও হাওয়া চিনতে সিরিং তংলিয়া ও হা চিনি হা ওর 184 জন রাজা রাজত্ব খাই থাংজাব 185 জন রাজা কিরিট বিক্রম কিশোর মানিক্য 186 জন বুবাগ্রা বিক্রম প্রদুর বিক্রম কিশোর মানিক্য বতিনি চিনি বাগৈ বুতাই ছাই দङ बिरसें फलट खाय सकगै फुनु असें जुगे जुगे ओ हानिति प्रसारनो रक्षा खाय फैका दाबु असेंनो ओ हानि बुसारनो रक्षा खालायनाय रिबो